ले गा, देखे, 3 दिन हो गे संगवारी हो, घर ले निकले हों, हमर घर टूरी के दाई ल कहे रहे हों, मार पातर पातर बना के भेज देबे हो कहिके। त ये टूरा हा जतका रोटी अउ खीर बना रहिसे, ये दोहदो ल खा डरे हे। अउ मैं हा भूखे मरत हों। हैं? का करबे संगवारी, दुख अतेक हमर घर आए हे, एकर कोई सीमा नइ हे। हैं? 3 दिन होथे बाई ह सुतथे, एक दिन होथे मोला बुखार धरथे, एक हफ्ता नइ हो रहय, टूरा ह सुतथे। हैं? अउ कोनो नइ हे, तीने झन हवन, तीन तिकार महाविचार, हे नी? अउ ये टूरा ल कहे रहे हों, 3-4 दिन हो गे हे रे, तबियत खराब हे, पड़फोड़ी चल देबे, अउ एक पाव ला लेबे, हैं? तोर भौजी ढारही, हमन पीबो, अउ मैं मारहूं, अउ ते काटबे, अउ तोर भौजी ह रांधही। त ये टूरा ह इहे सरपंच सन जाग ददा, दोहदो ल ओकरे घर लेके रांध के खा ले हे। अउ ये टूरा ल खोजत हों त नी मिलत हे। नइ अस का रे? का बताओं यार, एक तो अभी भोजली आवत हे ददा, गेड़ी ल खपवा रहे हों हमर गांव पढ़ई मेर, टूरा ह गेड़ी ल मचत मचत अपन माड़ी ल मार डरे हे। काला बताओं, रात दिन डॉक्टर, अउ ए ललित डॉक्टर के पानी डराई सूजी, अब मैं काला बताओं, माड़बे नी करे गा। चल टूरा ल खोजन दे। नइ अस का रे? ए राजू, ए राजू। कार बंद कर देस रे। ए राजू, नइ अस का रे? कोन अस गा? पाँव परत हों भैया। खुशी रह, खुशी रह। देखत हस, तुमन ला देखत हे त भोजली तिहार के पाँव परत हे। हैं? अउ हमर घर मोर बाई ल कहे रहे हों, 3 काठा कोदो ल बो देबो, गहूं नइ हे ते कहिके। हैं? अरे ददा, हमर घर गहूं नइ हो हे। अरे गांव भर भोजली बो हे, त मैं कहे हों 3 काठा कोदो ल बो देबे, त वो काला बो हे जानथस, राहेर दार ला। यहाँ उल्टा जमाना हे। जल्दी फरही, जल्दी खाबो। आय? जल्दी फरही तहन जल्दी खाबो। ए राजू, आय? कइसे रे? आय? तोर भौजी के तबियत ठीक हे रे? आधा पाव पिया दे हों, सो गे हे अभी। ले, जमाना खराब हे। अउ ये टूरा भलो बने कहाथे, काबर जानथस? पुराना रीति रिवाज ला सब ह भुला गे हे। नहीं भैया, सुन। आय? ते रोज रोज किथस गा। कइसे? जा पौवा मंगा लेतेस, पौवा ला लेतेस, पौवा मंगा लेतेस, पौवा ला लेतेस कहिके। हाँ। मैं नी गेंव त नी गेंव। वो सरपंच गइस ना पड़पोड़ी। अच्छा। तुरंत फोन लगा। काय हो गे बे? अइसे किहिस मोला एकदम जम से। हाँ। अइसने मत बोले कर ना गा, महूं एक ठन पंच होथों केहेंव। हाँ, त का हो गे रे? एक ठन पौवा ला। त कोन कोन पीहू रे किहिस मोला एकदम तमिया के। अच्छा, तोला? हाँ। त? मैं केहेंव, देख सरपंच दादी, ते जादा बात मत कर, हम अउ भौजी पीबो। ले। त तोर भाई रे, वो भाई के ठेका ते ले रहिथस, हम भौजी के ठेका ले हन अपन। माने भौजी, भैया ह कमा के लाही, अउ ए भौजी ल दारू पियाही। ओकरे सेती ए सब ल भुला गे हे। मया, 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 मया। तभे मोर बर मया नी करे का यार? एकर भौजी हे, मैं कहाँ ले जाथों नहीं, तन अपना चपन नहीं अइठे थन। अइसे करथे, माने लोटा बटकी ल कचारथे। ए टूरा बर मया हो गे हे तइसे ला। ए रे, आ तो। कइसे रे? माने तोर भौजी ला बुखार धर रहिते छोड़िस? छोड़ दे, सोहे किथों तभी। वो टन्ना छेगा नाचे देखे ला, कितने में। रुक तो देखन। भौजी, नहीं दिखत। वो सो गे जाके। ए, सुन ना, राजू, का करबे भैया? एक तो ते अउ मैं दूनों भाई हन। हाँ भैया। अब एक तोर भौजी हे। हाँ। आय, अब ए साल 2022 में अतेक हमर घर तबियत ल कहिबे। अरे बिकट। आय, गाय गरुआ बर बीमार हो गे। आय, मोला तो रोज के रोज नाक ह बोहाथे साले। काबर नी बोहाही त? है नी? हाँ, ठंडा पानी मरे जे फ्रिज के लोंगा था त नाक नी बोहाही। हम कइसे पड़पोड़ी गरम पानी पीथन? हमर नाक बोहा हे देख। ले, माने एकर नाक ला देखूं मैं, बोहाय हे कि नहीं बोहाय हे। ए राजू, खेती खार घलो परिया पर गे भाई। त पानी गिर गे त कइसे कर डरबे? वो तो अथाह चलत हे। कतको दूनों भाई कमाथन। हाँ। है नहीं? हाँ भैया। पैसा दिखबे नहीं करे रे। ये सही बात बोलेस गा। अउ सुन ना। हाँ। मैं हा सुने हों काली जार भोजली तिहार हे कहिके। हाँ। है नहीं? हो, हो। त भोजली तोर भौजी बोए हे। हाँ। अउ ए बता, हाँ। मैं का कहत रहेंव जानथस? बता। सब गांव गांव में बइगा घुमिया, हाँ, जगह जगह महाराज हे। हाँ। त भोजली तिहार मानबो उही दिन, हाँ, हमर घर के शांति करवा लेतेन। वो एक नंबर बात हे भैया, ये तो। हैं? अउ भोजली ला तुलसा चारों मेर मड़ा के पूजा करवा लेतेन। ओहो हो हो हो। त राजू, हाँ? ए कुटेली में एक झन महाराज रहिथे कहिथे। हाँ। ओ महाराज ला ते बला के ला। अच्छा, ले, ठीक हे भैया। हाँ। अरे, ऊपर वाले भगवान के कहूँ किस्मत हे। हाँ। ते हमर घर ला चकाचक कर दिही। नहीं, सही बात हे। है नहीं भाई? हाँ। त ते जा महाराज ला बला के ला। हाँ। अउ मैं हा तोर भौजी ला हांक पारत हों। हाँ। परोसिन घर गे हे। अउ सुन ना। ओए। ओ अगरबत्ती ला, अगरबत्ती, वो माचिस वाचिस सब सकेल के रखे रहिबे। मोला वो मत तियारबे, मैं थके मांदे आथों, त मोर दिमाग खराब हो जाथे। ए भाई। आय? बड़े भाई ल कोनो तियारथे रे? त आधा मार डरे ना, तभी मैं बड़े नहीं हो गया हूँ का? एकर तो रात दिन पियई जी, हैं? एकरे सेती किथन, दूनों भाई नाम नहीं जान कहिके। अब वो बच जाथे ओकर भौजी, अब मैं सोचे हों नवरात्रि मोर गम्मत परी बनाहूं कहिके। तभे तीने झन जाबो। त बिकट पैसा कमाबो। भैया, एक रात में 3000। एकदम एक नंबर। त मैं जाऊं का, जल्दी बला ले ला। महाराज ला बला। एकरे सेती किथों, देखो मोर दाई ददा हो, आय, ओते डॉक्टर घर जाथों, सूजी पानी लगाथों, आय, हमर घर के तबियत ठीक होबे नहीं करे, कतको कमाथन, पैसा राहे नहीं, खाली उजर जाथे। ए टूरा ल केहेंव जा महाराज ला बला के ला ले कहिके, काबर काली भोजली हे, हमर घर भोजली बोआय हे, पूजा उजा करबो, घर में कथा करवाबो। एक मिनट। हेलो, एक घाव हेलो, हेलो। दू घाव हेलो, जादा हे त मोर संग चलो। हेलो। अच्छा, बताओ, कुली नंबर 1 पिक्चर कोन कोन देखे हो? गोविंदा करिश्मा कपूर के। ओमे एक ठो गाना चलथे, मैं तो रास्ते पे जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की पटा रहा था। या, एक रेमटा भांचा ल देख ले, लड़की पटा रहा था कहाथे। देखे, ओला मैं छत्तीसगढ़ी में रिमिक्स करे हूँ। कैसा टाइप के जानथो? मैं तो नरवा को जा रहा था, मैं तो ढोलिया चेका रहा था, मैं तो कोठी फंसा रहा था। अरे नरवा को जा रहा था, ढोलिया चेका रहा था, कोठी फंसा रहा था। उसमें ढोलिया फंसा तो हम क्या करें? हम छोटे मोटे नहीं फंसाते। अरे दादा रे, बड़ दिन होगे दादा, महीना भर होगे, कोई जजमान आबेच नहीं करत हे, कोई चूतिया बनाहूं कथों, कोई लूटहूं कथों, कोई फंसबेच नहीं करत हे। हरि ओम, हरि ओम, ओम शांति, शांति, शांति। अटकन मटकन दही ले टाका लोहा लाटा बन में कांटा चल चल। Hello, hello, hello. Hello. ए महाराज, हवस का गा? महाराज। कोन हे गे? महाराज। अबे कोन हे तैं गे? हवस का? नहीं, मैं गो साले जाके के ऊपर चल दूं। तो आँखी का ओह, का करत हो महाराज? अंदर के भीतरी में खुसरे रहा। अबे! महाराज, महाराज, कहाँ गा? तोर आँखी कान नहीं दिखे गा नान जात? अत्ते बा महाराज ला तो नहीं दिखे गा? आय! गलती होगे महाराज। तेरे कहा कि माँ कसम, एक तो ऊपर वाले नान नान गोड़ हाथ के बना हे, चले है, मैं नहीं बता सकूं दादा। हाँ, कैसे आइस? भैया बलाय हे। काबर जाहूं? करे बर। आय? करे बर। भैया हा बलाय हे। करे, काबर? करे बर। अब यह बला है का? काबर? पूजा करे बर। ऐसे बोल रहे हैं। तब बात पूछे तो करेगा, काय करे? के बोलेस ना तो मैं कई ठो मायने निकलता है। साफ साफ बोलो ना, पूजा करने के लिए बुलाया है कि? अच्छा, मैं निर्बुद्धि, मैं आधा पाँव इसने पी ए, दिया, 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 दिया। जा बे, जाहूँ बेटा। हाँ। लेकिन मोर जो भी लगथे मान गुण सब चीज ते करना है। हाँ। पक्का है? बता दे महाराज अभी ले। नहीं, वो समझदार के बात है, पूजा पाठ के बाद थोड़ा सा वो लगता भी है। हाँ, ले ठीक है, सब वो जम जी, मैं तो उसने माने 50-50। ए, वैसा नहीं कहा था। ता? दक्षिणा के होंगे। अच्छा, लेन हो जी ना, अच्छा, चल, हाँ, चल। चल। ये धरो का? हाँ? ये धर लो। नहीं धर। हाँ। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, ए टोपी वाले ने, टोपी वाले वाले। ये का गाना है? ये का गाना है? अब प्यार से गात रहे, मैं कहा रास्ता बड़ा दूर है। तो प्यार से क्यों गाते हो? मोहब्बत से गाओ। हैं? मोहब्बत से गा। हरी हरी बोल प्यारे शंभू शंभू बोल, हरी हरी बोल प्यारे शंभू शंभू बोल। बठवा महाराज थोड़ा जल्दी जल्दी चल, बठवा महाराज। इधर आ, बठवा नहीं बोलना, भगवान कसम बठवा नहीं बोलना, बठवा नहीं बोलना। तो कहाँ बोले यार बठवा? बठवा मत बोलना रे। नहीं बोले हम, भगवान कसम महाराज। बठवा मत बोलना। भगवान कसम बठवा नहीं बोले महाराज। अरे यार बठवा मत बोलना। हैं? का बोलो कि पूछ। भगवान कसम बठवा नहीं बोले। अरे बठवा मत, बठवा मत बोलना, का बोलो कि पूछ। का बोले महाराज? I am Guddu महाराज बोल। अरे गुड्डू महाराज। ये आगे तुँहर घर हे? हाँ, ये देख बड़े जन बिल्डिंग। ये ते बनाए हस? हाँ। अउ वो लाइट ला? वो लाइट ला मिस्त्री बनाए हे। अच्छा, मिस्त्री। हाँ। कदे का बैठना है पूजा पाठ में? भैया, ओए। एती आना गा। अरे, महाराज आ गे? आगे, आगे, दे, एक मिनट, एक मिनट, एती, एती, एती। ते पाँव मत पर। काबर? भगवान कसम मत पर। काबर महाराज? तोर छोटे भाई कहिस ते चार उलेंडा खा गेंव साले, ते पर कोन जन का हो जइते। कहीं है? ता? तोर चार उलेंडा खा गे? ता? ए, ए भाई। मैं कहीं नहीं करेंव, भगवान कसम। महाराज के पाँव कैसे परथे नहीं जाना? नहीं जानो। हाँ। ए हरे बेटा आशीर्वाद, डायरेक्टर, हथौड़ा वाले। माने ए आशीर्वाद हे। ए आशीर्वाद। हाँ। हाँ। पूजा करना है। महाराज। हाँ। माने बात एक ठन हे। हाँ, जल्दी जल्दी बोलो। मोर भाई नहीं बताइस का? नहीं बताए हे। हमर घर अतेक तबियत खराब होथे। हाँ। गाय गरुआ मरत हे। हाँ। धन दोगानी नहीं होथे। हाँ। हैं? हाँ। अतेक दुख, अतेक तो हाँ, मैं समझ गया, यानी कि तुँहर घर बिगड़ गे हे। हाँ, हाँ। अउ ओला शुद्धिकरण करना है। हाँ, हाँ, महाराज। यानी कि कष्ट मत आए। हाँ, घर के शुद्धिकरण करना है, घर बिगड़ गे तेला बनाना है। हाँ, हाँ। पूजा पाठ कराना जरूरी है। हाँ, महाराज। पूजा सामान लाए हवे? हवे, हवे। हवे? हवे। हाँ। आसन ला बिछाओ। ए, ए, आसन ला बिछा। आसन ला बिछा, जल्दी। बिछा। लगथे माँ कसम, ए दोनों कोई मन नहीं जाने। अब ही का हे, मतलब चुतिया बनाए के। महाराज आए हे, हल्ला गुल्ला शांत करो। हमर घर दाई टूरी ल उठाहूँ, नींद परत हे, घर्राटा मारत हे। अरे ला ना रे, जल्दी जल्दी में दूसरा गाँव जाना है रे। प्रीतम जंघेल घर जाना है, का कथे जोगा तरई। हाँ, आसन। ऐसे बैठ जाओ, साथ का। अच्छा, ए, ए, एती आ, एती आ, चल, चल, एती आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ। शुद्धिकरण करना है, घर बिगड़ गे तेला बनाना है। हाँ, महाराज। अब देख बेटा, हाँ। मैं पूजा पाठ सात टाइम स्वीट करत हूँ, लेकिन एकदम चोखा करत हूँ। कैसे महाराज? मतलब मैं बड़े कोन हे? मैं आंव। ते हस ना बड़े? हाँ, हाँ। अब देख, छोटे हस। ए, छोटे, छोटे। अच्छा, देख बेटा, ध्यान से सुन मोर बात ला। हाँ, महाराज। मैं हा जैसन कहूँ, कहूँ, कहूँ। माने जैसन कहिबे। हाँ, हाँ। तैसन तोला एक घाव कहिना है। एक घाव। हाँ। अब ते छोटे हस ना रे, ए। हाँ। मैं जैसन कहूँ, वैसन तोला दू घाव करना। ठीक। अब मैं जैसन कहूँ बेटा, अच्छा। तोला एक घाव करना है। माने जे जैसन करबे, हाँ। उसन मोला एक घाव करना है। अब तोला दू घाव करना है। मैं दू घाव करहूँ। हाँ, बिल्कुल, हाँ, हाँ। अगरबत्ती लाओ बेटा। अगरबत्ती लाओ बेटा। अगरबत्ती लाओ बेटा, अगरबत्ती लाओ बेटा। अरे, त मैं कइसे लाहूं रे? अरे, मैं कइसे लाहूं रे? त मैं कइसे लाहूं रे? ए त मैं कइसे लाहूं रे? मजाक मत करना रे। मजाक मत करना रे। मजाक मत करना रे। मजाक मत करना रे। अरे, सही में अगरबत्ती लाना रे। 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 अरे यार, मोर दिमाग खराब हो जाही, बता देथों। मोर दिमाग खराब हो जाही, बता देथों। मोर दिमाग खराब हो जाही, बता दे हंव, मोर दिमाग खराब हो जाही, बता दे हंव। अच्छा फूल ला चढ़ाव बेटा। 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 ए मुड़ी में चढ़ाव रे। ए मुड़ी में चढ़ाव रे। ये मुड़ी में चढ़ाव रे, ये मुड़ी में चढ़ाव रे। अरे बेटा। अरे बेटा। अरे बेटा, अरे बेटा। ए पूजा पाठ होथे, मजाक नइ होथे रे। पूजा पाठ होथे रे, मजाक नइ होथे। ये पूजा पाठ होथे रे, मजाक नइ होथे रे। पूजा पाठ होथे, मजाक नइ होथे रे। भगवान कसम मैं इसने में चल दूं। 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 ओ सब ला छोड़ो। ओ सब ला छोड़। ओ सब ला छोड़ो, ओ सब ला छोड़ो। एक काम करो। एक काम करो। एक काम करो, एक काम करो। हार ला भगवान में चढ़ा बेटा। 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 तोर थोथना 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 में चढ़ा बेटा। माँ कसम मैं मर गेंव रे। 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 अरे बेटा महाराज मैं हों रे। अरे बेटा महाराज मैं हों रे। अरे बेटा महाराज मैं हों रे। बेटा महाराज मैं हों रे। त मैं कइसे कहाथों तैं हरस कहिके? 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 अरे बेटा मैं जइसा, माँ कसम मोर दिमाग खराब हो, मार दूं मैं। माँ कसम मोर दिमाग खराब हो, मार दूं मैं। भगवान कसम मोर दिमाग खराब हो, मार दूं मैं। माँ कसम मोर दिमाग खराब हो, मार दूं मैं। मोर दिमाग खराब हो, मोर दिमाग खराब हो गे। अब मोर दिमाग खराब हो गे। अब मोर दिमाग खराब हो गे। अरे मोला काबर मारथो रे? अरे मोला काबर मारथो रे? अब मोला काबर मारथो रे? माँ कसम मैं अइसन पूजा नइ करंव दादा। माँ कसम दादा मैं अइसन पूजा नइ करंव। माँ कसम दादा अइसन पूजा नइ करंव दादा। माँ कसम। दक्षिणा ला दे दे रे। दक्षिणा ला दे दे रे। दक्षिणा ला दे दे रे, दक्षिणा ला दे दे रे। अरे यार पूजा तुमन बढ़ाय हो। अरे तुमन पूजा बढ़ाय हो। अरे यार पूजा तुमन बढ़ाय हो। अरे यार पूजा तुमन बढ़ाय हो। त दक्षिणा तुमन दो। दक्षिणा तुमन दो। दक्षिणा तुमन दो, दक्षिणा तुमन दो। मैं मर जाहूं। मैं मर जाहूं तइसे लगथे रे। तोला मार दिस। आय? तोला मार दे। ए दादा, ए दादा, महाराज के काम ह कभू-कभू फायदा होथे, नुकसान घलो होथे दादा। एती आ बेटा, तहूं आ एती रे। एती आ, महाराज बलात हे। देख बेटा, लालच के फल बुरा होथे कथे रे। कइसे महाराज? कइसे मैं लालच म रहेंव रे? हाँ। मैं तुमन ला गधा हे कहिके, हाँ। अंगूठा छाप हे कहिके, पढ़े बर नइ पढ़े हन। अउ घर ह बिगड़ गे कहिके तुमन कहेव। हाँ। त इही समय मैं ह लूट लेथों कहिके ना, मैं तुमन ला उल्लू बनात रहेंव। माने हमन ला अड़हा हे कहिके हमर घर ठगत हस। अउ सबसे पहली बात तो तुमन उसने हो गे, कोई घर ह बिगड़ही, हाँ। या कोई कखरो तबियत खराब होही त पूजा पाठ कराबे त ठीक हो जाही। अभी इसने गोठियाइस त मैं कहेंव, हाँ। भोजली बोआ हे, भोजली घलो पूजा होही, ये घरो पूजा हो जाही। अरे भैया, अरे तबियत खराब हे, डॉक्टर कर ले, ओकर का जांच करा, अउ जो भी शरीर में परेशानी हे, वइसन टाइप के इलाज करा। घर ह बिगड़ गे हे, त घर में बनाए के जिम्मेदारी। सबसे पहली बात हे, तुमन काम बूता नइ करो। हाँ। आज एक नंबर के कोढ़िया हो, पर काम बूता करहू त पैसा आही, पैसा आही त खर्चा करहू, त घर बने रही। अउ काम बूता नइ करना हे, तबियत खराब हे त बैगा ढोंग जा, हमर असन महाराज ला बला के लेग जाहू त फेर होगे। क्षमा करहू दाई हो, महाराज मन सही होथे, लेकिन हमर असन महाराज मन गलत होथे। महाराज मन सही होथे, लेकिन हमर असन महाराज मन गलत होथे, जे अइसन असन आदमी मन ला लूटे के प्रयास करथे। त न लुटाना नइ हे, ना लूटना।